रहमत ये फिर छा गया, कैसे तुझसे करूं सामना, गिर रहा हूँ जरा थामना। कुल जहां मुश्किलों में घिरा, सोजे दिल की करें क्या दवा, तेरे दर पे सवाली बना। जनाब अली, सेगमेंट है हमारा शान इल्म, यानी कि आज का क्विज मुकाबला, और हमारे साथ 3 मेहमान मौजूद हैं। पार्टिसिपेंट हैं मोहम्मद अशरफ साहब, पार्टिसिपेंट भी है हिना साहिबा, पार्टिसिपेंट सी हैं रेहान अहमद साहब। सर 3 राउंड है मैडम, आप लोगों के इल्म है फॉर्मेट, जरा बजर बजा के तसल्ली कर लीजिए कि आप लोगों के बजर बिल्कुल ठीक चल रहे हैं, इसलिए कि पहला राउंड जो है वो बजर राउंड है। जब आप बजर बजाएंगे सवाल वहीं पर रुक जाएगा, मैं खामोश हो जाऊंगा और उसके बाद आपको जवाब देना होगा। सही जवाब पे 10 नंबर्स का इजाफा है, गलत जवाब पे 10 नंबर्स की कमी है। जब आप सही जवाब देंगे बजर बजाने के बाद तो हम भरपूर तालियां बजाकर आप सबकी हौसला अफजाई करेंगे। आ गए, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, कैसे वसीम? मैं फिट फाट, आप कैसे हैं? मैं भी ठीक अल्हम्दुलिल्लाह। टीम कौन सी है आज? टीम सी। टीम सी, ओके। मैं कोई टीम नहीं ले रहा, लेकिन मैं ये देखता हूँ कि आपकी टीम जीतती है नहीं। 3 दिन से आप, जब आपने पहले दिन टीम ली वो टीम जीती या हारी? बताएं। हार गई। जीतेगी। जीतेगी की बात है। फिर आपने दूसरे दिन एक टीम ली, वो टीम जीती या हारी? हार गई। फिर आपने तीसरे दिन एक टीम ली, वो टीम जीती या हारी? हार गई। इसलिए पूरा पाकिस्तान, सारे लोग मिलकर डॉक्टर साहब की ताज़ियत करें, बोले सब। तुम लोगों ने नहीं बोला, कभी काम ना करना ढंग पे। एक दफा तो मेरी टीम जीत गई। कब जीती है? ना जीत गई। 3 दिन। आज देख लेते हैं, टीम सी है आज आपकी टीम, देखते हैं कि क्या होता है। लेट्स सी। ओके जनाब, तो मुकाबले का हम करें बाकायदा आगाज, ठीक है सर? एक दफा तालियां बजाने से मिलकर मुकाबले का करते हैं बाकायदा। चल सर, तारीख बतानी है इस सवाल के जवाब में, तारीख, ठीक है? आज का जो विनर है वो अपने साथ लेकर जाएगा मरहबा शरबते गुलबहार की बाइक, और जो रनर अप है वो WB हिमानी की जानिब से 10,000 रुपए का कैश प्राइस। राइट सर? चले जनाब, तारीख बतानी है आपने। चीन में, चाइना में सबसे पहले कोरोना वायरस की तस्दीक किस तारीख को हुई थी? यस सर। 9 दिसंबर। कोरोना वायरस की तस्दीक सबसे पहले हुई चाइना में 31 दिसंबर 2019। गलत हो गया जवाब, ताज़ियत कीजिए। डॉक्टर साहब, पहला जवाब आपकी टीम का गलत हो गया। मैं बता दूं आपको, खाली कोई बात नहीं। आपकी टीम कौन सी है? मेरी कोई टीम नहीं है, लेकिन मैं देखता हूं आपकी टीम जीतती है नहीं जीतती, ये देखता हूं, ठीक है? सही है, चले जनाब। सबसे पहली मौत, मैं ऑप्शन देता हूं। एक ऑप्शन है 11 जनवरी 2020, एक ऑप्शन है 11 फरवरी 2020, ठीक है? अब सवाल है, चाइना में कोरोना से सबसे पहली मौत कब हुई? यस जी, 11 जनवरी। 11 जनवरी 2020 बिल्कुल ठीक है आपका जवाब। ओके जनाब, बजर बजाने के बाद 1 लम्हे को रुकिएगा ताकि हम बता दें कि पहले बजर किसने बजाया है। वो कौन सा मुल्क था? मुल्क का नाम बताना है। ऑप्शंस मैं दे देता हूं अभी से, फ्रांस या अमेरिका, के जिसमें चीन से बाहर कोरोना के सबब सबसे पहली हलाकत हुई। मतलब ऑफ कोर्स चीन के बाद कोरोना की वजह से सबसे पहली हलाकत किस मुल्क में हुई? जी फ्रांस। किसने बजाया? बीने जी, फ्रांस। फ्रांस में हुई, बिल्कुल ठीक है आपका जवाब, जबरदस्त। एक चीनी सयाह था जो कि फ्रांस में था और वहां उसकी मौत हुई थी। एक मैं नाम बता रहा हूं, आपने बताना है कि ये साहब पाकिस्तान के सदर रहे हैं या वजीर आजम। नाम है इनका मोहम्मद अली बोगरा। जी सदर। गलत नहीं सर, आप बजर बजा के हम बताएंगे किसने बजर बजाया, फिर वो जवाब देंगे। तो इन्होंने बजर बजाया पहले, अब आप जवाब देंगी। वो कंट्रोल रूम हमें बताते हैं कि सबसे पहले बजर किसने बजाया। जी क्वेश्चन दोबारा रिपीट कीजिए। जवाब जो आपने दिया था खाली वो रिपीट करते हैं बस। क्या जवाब दिया था आपने? क्या जवाब दिया था भाई? लेकिन जो जवाब दिया था वो हो गया ना, सदर कहा था, इसलिए आपका जवाब गलत हो गया। ताज़ियत कीजिए, वजीर आजम थे वो। ओके, एक शख्स का नाम लेता हूं, आपने बताना है वो साहब पाकिस्तान के सदर रहे या वजीर आजम रहे। नाम है, और बजर बजाने के बाद रुक जाइएगा, हम बताएंगे पहले बजर किसने बजाया, ठीक है? नाम है आसिफ अली जरदारी। बी जी सदर। ये साहब सदर पाकिस्तान रहे हैं, बिल्कुल ठीक है आपका जवाब।
پاکستان کے اس پہلے سویلین منتخب صدر کا نام بتائیے جنہوں نے اپنی آئینی مدت پوری کی. پہلے مدت تو بہت لوگوں نے مطلب مشرف صاحب، لیکن وہ سویلین الیکٹڈ پریزیڈنٹ نہیں تھے نا. جی جی ذوالفقار علی بھٹو صدر نہیں رہے بھٹو صاحب، وہ تو الگ ان کا عہدہ تھا. اس لیے آپ کا جواب ہو گیا غلط. تعزیت کیجئے. اس کا جواب ہے آصف علی زرداری. بھٹو صاحب صدر نہیں رہ سکتے. محسن صاحب سوال کیجئے گا. سوال سنیے جی. مصطفیٰ منہ سے نکل گیا، کوئی بات رحمت پہ لاکھوں سلام، شمع بزم ہدایت پہ لاکھوں سلام، یہ مشہور و معروف سلام. ایک سیکنڈ، کس نے بجایا؟ یس سر، کیا سوال تھا، کیا جواب ہے؟ امام رضا خان فاضل بریلوی رحمۃ اللہ علیہ کا جواب درست. یہی سوال تھا اور یہی جواب ہے. اوکے، زبردست. سر ملک کا نام بتانا ہے. ظاہر شاہ. ظاہر شاہ کس ملک، کس نے بجایا؟ سی. جی ایران. غلط ہو گیا جواب. تعزیت کیجئے. ظاہر شاہ افغانستان کے میں نے بجایا تو نہیں سر وہ کنٹرول روم ہمارا پورا وہ دیکھ رہا ہوتا ہے. آپ دیکھ نہیں رہے. وہ سب دیکھ رہے ہیں. حوصلہ رہے گا، کوئی آپ کے ساتھ زیادتی نہیں ہوگی. اطمینان، سکون، پیار محبت کے ساتھ کھیلیں گے ہم. اور جو وہ بتا رہے ہیں کہ پہلا بزر کس نے بجایا ہے، انہی کو جواب دینے کا موقع ملتا ہے. ظاہر شاہ نے جو افغانستان پر جو حکومت کی تھی، انہوں نے افغانستان پر کتنے سالوں تک حکومت کی؟ آپشنز دیتا ہوں. ظاہر شاہ نے افغانستان میں کتنے سالوں تک حکومت کی؟ 10 سال، 40 سال. 10 سال. سر بدر بجانے کے بعد ایک لمحہ رکیں گے، پھر ہم بتائیں گے. پھر آپ ٹھیک ہے سر؟ جی سر کتنے؟ 10 سال. غلط ہو گیا آپ کا جواب. تعزیت کیجئے. نہ بجاتے آپ تو فائدے میں رہتے، لیکن اب آپ کے 10 نمبر مائنس ہو گئے. اشرف صاحب سوال کیجئے گا. نظریں ہیں گنبد خضرا پر، ہاتھوں میں کھجور مدینے کی، افطار کی گھڑیاں آئی ہے، بیٹھا ہوں مسجد نبوی میں. سبحان اللہ. کلام کس شاعر کا ہے؟ علامہ نثار علی اجاگر یا وسیم بادامی؟ نثار علی اجاگر. آپ نے نمبر پلیٹ میں رکھ کے دے دیں گے. بالکل ٹھیک ہے. آپ کا جواب تالیاں بجا دیں بھائی. زبردست. ٹھیک ہے سر. یہ بتائیں کہ زہیب بھائی اگلا سوال کیا کریں گے؟ کرے سوال. بلغ العلا بکمالہ کشف الدجا بجمالہ حسنت جمیع خصالہ صلوا علیہ وآلہ. یہ ربائی کس کی لکھی ہوئی ہے؟ کس کی لکھی ہوئی ہے یہ ربائی؟ آپشن دے دیجئے. امام بصیری رحمۃ کس اللہ. نے بجایا؟ جی آپشن دے دیں. آپشن. اب آپ بزر پہ سوال رک جائے گا، تو اب آپ نے جتنا سوال آگے ہے اس پہ آپ کو جواب دینا ہوگا، کیونکہ آپ نے بزر بجا دیا ہے. 5 سیکنڈ. ڈاکٹر صاحب کاؤنٹ کریں گے میرے ساتھ؟ 5 4 3 2 1. اوکے 5. امام مصدی. غلط ہو گیا جواب. غلط ہو گیا جواب. تعزیت کیجئے. شیخ سعدی کیا شیرازی. آپشن ہے؟ کیا جواب ہے صحیح؟ حضرت شیخ سعدی شیخ سعدی شیرازی رحمۃ اللہ علیہ. یہ آپ نے چونکہ جلدی بزر بجا دیا تھا اس لیے اس کا آپ کو نقصان ہوا. وسیم بھائی سوال کریں اور اس کے بعد میں اس کا آخری سوال کروں گا پہلے راؤنڈ کا. جی اب میری نگاہوں میں جشتا نہیں کوئی، جیسے میرے سرکار ہیں ویسا نہیں کوئی. شاعر کا نام بتائیں. شاعر کا نام. اب میری نگاہوں میں جچتا نہیں کوئی. آپشن دے دیجئے. خالد محمود نقشبندی صاحب یا بیدم شاہ وارثی. خالد محمود نقشبندی صاحب یا بیدم شاہ وارثی. بیدم صاحب. کس نے بجایا؟ سیکنڈ آپشن ہے. سیکنڈ آپشن بیدم. غلط ہے. غلط ہو گیا آپ کا جواب. تعزیت کیجیے. آخری سوال ہے پہلے راؤنڈ کا. شعر سنیے. اگر مکمل کر سکتے ہو صرف ایک اگلی لائن بتا دیں تو بزر بجا کے اگلی لائن بتا دیجیے گا بس. ٹھیک ہے. فضا میں وحشت سنگو سنا کے ہوتے ہوئے، قلم ہے رقص میں آشوب جاں کے ہوتے ہوئے، ہمیں میں رہتے ہیں وہ لوگ بھی کہ جن کے سبب زمین بلند ہوئی آسماں کے ہوتے ہوئے، دعا کو ہاتھ اٹھاتے ہوئے لرزتا ہوں، کبھی دعا نہیں مانگی تھی ماں کے ہوتے ہوئے. شاعر کا نام بتائیے. کیا بات ہے اس شعر کی. شاعر کا نام بتائیے. شاعر عباس تابش صاحب ہے یا شاعر افتخار عارف صاحب ہے؟ یہ اشعار عباس تابش صاحب کے ہیں
یا افتخار عارف صاحب کے ہیں؟ اگر آپ چاہیں تو بتا دیں 5 سیکنڈ میں. 5 کوئی تکا؟ سر میرا مشورہ ہے کہ تکا مار لیں آپ. انہوں نے مار لیا تکا. جی افتخار عارف. ٹھیک ہو گیا، ان کا جواب بالکل صحیح ہے. آپ بھی یہی جواب دے رہے تھے. اگر آپ بزر بجا لیتے تو فائدے میں رہتے. چلیں جناب، پہلا راؤنڈ پہنچا ہے اپنے اختتام پر اور نمبرز میں 19-20 کا ہی فرق ہے. تو اب دیکھتے ہیں کہ کیا ہوتا ہے. لیٹس سی. ڈاک صاحب سب سے کم نمبر جو ہے نا، سب سے کم نمبر ایسے بتا رہا ہوں والے، وہ پتہ ہے کس ٹیم کے ہیں؟ پتہ ہے نہیں پتا؟ سی. تو یہ کیا ہو آپ کے ساتھ ایسا کیوں ہوتا ہے ہمیشہ؟ ایک سوال تو ٹھیک ہو گیا نا میرا. بہت سارے جواب غلط بھی تو ہو گئے نا آپ کے. اس کے بعد پھر سے ایک سوال ٹھیک ہو گیا. اچھا 2 سوال تو ٹھیک ہو گئے. ابھی دیکھتے ہیں اور آگے کتنے سوال صحیح ہوتے ہیں غلط ہوتے ہیں. ٹھیک ہے، تصاویر دکھائیں گے سر. اب یہ کہ بزر والا چکر ختم. ٹھیک ہے، نیگیٹو مارکنگ والا چکر بھی ختم. جس سے سوال ہوگا وہی جواب دیں گے. 3 تصاویر دکھائیں گے تینوں کو. پہلی 3 تصاویر آپ کو دکھائیں گے پارٹیسپینٹ بی. صحیح جواب پہ 10 نمبرز کا اضافہ، غلط جواب پہ کوئی نیگیٹو مارکنگ نہیں ہے. تصویر کے بعد ہم 1-2 چھوٹی موٹی ہنٹ دے دیں گے. اس کے بعد آپ جو جواب دیں گی وہ پہلا جواب ہی آخری جواب ہوگا. ٹھیک ہے جناب، تصویر دکھائیے گا. پہلی جناب یہ کون ہے؟ یہ کرکٹر ہے. کرکٹر ہیں، پاکستان کے کرکٹر ہیں. یہ بالر بھی ہیں، بولر ہیں. یہ کراچی کنگز میں بھی ہوتے ہیں جی جی. اور یہ وکٹیں بھی لیتے ہیں. اور کیا کیا بتاؤں؟ نہیں، جن سے سوال ہے خالی وہی جواب. یہ تیز رفتار بھی ہیں، یہ فاسٹ بالر بھی ہیں اور ان کے بال بھی بڑے ہیں اور یہ دکھتے ایسے ہیں. اب اس سے زیادہ کیا؟ 5 سیکنڈ بتا دیں. 5 4 3 2 1. کیا نام ہے ان کا؟ محمد عامر. عامر ہے ان کا نام. آپ نہیں بتا سکی. اگلی تصویر دکھائیے گا. یہ کون ہے؟ یہ کرکٹر نہیں، یہ برطانیہ میں ہوتے ہیں اور یہ جو ہے وہ وزیر اعظم بھی رہے ہیں. برطانیہ کے سابق وزیر اعظم رہے ہیں. اتنی ہنٹ تو میں نے آپ کو دے دیا. برطانیہ کے سابق وزیر اعظم ہیں یہ. ڈیوڈ بھی آتا ہے نام میں. 5 4 3 2 1. یہ ہے ڈیوڈ کیمرون. آپ جواب نہیں دے سکی. تیسری تصویر دکھائیے گا. یہ کون ہے؟ اب سے کچھ دیر قبل یہ اس جہان فانی سے کوچ کر گئے. ان کا انتقال ہوا. عرفان نام ہے شاید. عرفان خان. جی ان کا انتقال ہو گیا پہلے. جی ہاں، عرفان خان جو کہ آف کورس فلمی دنیا کا ایک بہت بڑا نام ہے. اب سے کچھ دیر قبل 53 سال کی عمر میں یہ انتقال کر گئے ہیں. اللہ تعالیٰ مغفرت فرمائے. اور یہ دیکھیں زندگی یہ ہے، اتنی انپریڈکٹیبل ہے لائف. تو جی ہاں، ایک بہت چھوٹے سے لیول سے، چھوٹے سے قصبے سے انہوں نے آغاز کیا تھا اور پھر کینسر سے جنگ لڑتے رہے اور آگے کا انتقال ہوا. جواب صحیح مانے یا غلط مانے؟ کیا کریں؟ صحیح مان لیا جائے. انہوں نے پہلے فرحان کہا پھر عرفان خان. ٹھیک ہے، صحیح ہے. ٹھیک ہے، صحیح مانتے ہیں آپ کا یہ والا جواب. ٹھیک ہے جناب. چلیں اگلی 3 تصاویریں آپ کے لیے. سر آپ جواب نہ دیجیے گا جب تک آپ سے نہ پوچھا جائے، ورنہ اگر آپ کو سن کے انہوں نے جواب دے دیا تو ان کا فائدہ ہو جائے گا، کیونکہ یہ سوال انہی سے ہے. ٹھیک ہے، پھر اگلے 3 سوالات آپ سے ہیں. چلیں سر پہلی تصویر دکھائیے گا. جی ہاں. ملکہ پرنسس. پورا نام؟ شہزادی. شہزادی پرنسس. کار حادثے میں ایکسیڈنٹ ہوا. شہزادہ چارلز. مطلب کیا؟ 1-2 ہنٹس دے دیں. اس سے زیادہ کیا ہنٹ دوں؟ یہ تصویر ہے، شہزادی ہیں، کار حادثے میں ایکسیڈنٹ ہوا تھا. ہاں. اور کیا بتاؤں؟ پرنسس آف ویلز پاکستان میں آئی. کیا بتاؤں؟ آپ کو پتا نہیں؟ ہاں یہ آپ نہیں بتائیے گا. 5 سیکنڈ میں بتا دیں سر. اس سے آسان کیا ہو سکتا ہے؟ 5 تکا مار دیں. 4 شاید صحیح ہو جائے. لیڈی ڈیانا. فائنلی آپ نے بتا دیا. اوکے جی، لیکن آپ نے اتنی مشکل سے بتایا بھائی. خیر، آپ کا جواب ہم صحیح مان لیتے ہیں. اگلی تصویر دکھائیے گا. یہ ہے جناب کون ہے؟ احسام الحق. بالکل ٹھیک ہے. پاکستان کے پروفیشنل ٹینس کے کھلاڑی ہیں. تمغہ حسن کارکردگی بھی وصول کر چکے ہیں. تیسری اور آخری تصویر دکھائیے گا پارٹیسپینٹ سی کو. یس، یہ کون ہے؟ سلیم باجوہ صاحب. عاصم سلیم باجوہ، جو کہ افواج پاکستان کے سابق ترجمان رہے اور وزیر اعظم پاکستان کے حالیہ ترجمان. بالکل ٹھیک ہے آپ کا جواب. آلرائٹ. اب سر آپ سے سوال ہے. اب کوئی اور جواب نہیں دے سکتا سوائے آپ کے. اب آپ نے بھی کسی کا جواب سن کے دیا تو آپ کے جواب مانے جائیں. ٹھیک ہے سر. پہلی تصویر دکھائیے گا. یس سر. یہ کون ہے سر؟ جی غفور. کیا نام ہے؟ غفور. کیا نام ہے؟ ترجمان فوج کے.
वह तो गफूर भी अच्छा नाम है। ऐसे गफूर नाम पे इसी नाम पे गफूर नाम क्या है ये? हाँ नाम में भूल गया तो जवाब को ठीक मान लेंगे क्योंकि हमने आधा जवाब तो दे दिया है, लेकिन फिर भी सोच ले जरा। फौज के वो अफवाज पाकिस्तान के साबित तर्जुमान गफूर सैयद ऐसे गफूर ऐसे पूरा नाम था मैं भूल गया। अच्छा अभी वो नाम लिखो, खैर नजर नहीं आ रहा, थोड़ा नजर भी कमजोर है मेरी ना। नजर कम नहीं सर, तो हमने इसमें थोड़ी लिखवाया था नाम क्या आप देख के बता रहे हैं? ये तो हमने फौज के तरजबान है वो गफूर ऐसी पूरा नाम है मैं बोला हुआ। हाँ आसिफ गफूर, आसिफ गफूर यही है। हाँ आसिफ गफूर, ठीक हो गया, तालियां बजा दें। अगली तस्वीर दिखाएं भाई, ये कौन है सर? कायदे आजम मोहम्मद अली जिन्ना से इनका करीबी ताल्लुक, साहबजादी बहन इनकी नाम बता दो। साहबजादी फातिमा जिन्ना, फातिमा जिन्ना ऐसी कुछ नहीं सर, फातिमा जिन्ना नहीं, तो गलत हो गया। फातिमा ऐसे में अभी नाम मुझे आ नहीं रहा है। फातिमा क्या नाम था इनका? रोजा रोजा बिल्कुल मुंह सूखा हुआ आवाज सर, रोजा हमने भी रखा है। फातिमा गलत हो गया। ऐसी कुछ मैं कोई बात नहीं, ये है सर दीना वादिया। दीना वादिया कायदे आजम यहाँ की साहबजादी। हाँ आखिरी तस्वीर दिखाए, ये कौन है सर? ये कोई हिंस है मुझे नहीं सर ये इनका ताल्लुक है पाकिस्तान तहरीक इंसाफ से। पाकिस्तान तहरीक इंसाफ से ताल्लुक। हाँ इमरान खान साहब ने अभी वो आपा फिरदौस को जो हटाया ना, आपा फिरदौस को, फिरदौस शेखवान साहब, तो उनको भी लगाया, एक आसिम सलीम बाजवा को लगाया, इनको लगाया वजीर। अच्छा अच्छा उनका क्या नाम था? अच्छा वालिद साहब हैं इनके कौन? अहमद फराज। अच्छा इन बारिशों से दोस्ती अच्छी नहीं फराज, अहमद फराज, ये उनके वालिद। इनका अहमद फराज के बेटे शिबली इब्न फराज ऐसी नाम। शिबली फराज, क्या बात है, कमाल हो गया, वाह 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 वाह, छा गए सर, ये कमाल हो गया सर जिंदाबाद। ये जो आपको ये आमद हुई है ना, शिबली जो आई है आपको जाना, ये इस पे 10 नंबर हो गया सर, जबरदस्त, बेहतरीन। ठीक है सर, मुकाबला सख्त है, वक्त कम है, और भाई बस मतलब जो जीता वो जीता, वो 1 नंबर वाला और वो नंबर वाला सबने कहा मुझसे कि नहीं भाई नहीं आप ये ना करें, बस जो जीत गया वो जीत गया। ठीक है, तो अब देखते हैं कि कौन जीता है में से। मरहबा शरबत गुलबहार की बाइक कौन लेकर जाता है, WB पे हमारी तरफ से कैश प्राइस कौन लेकर जाता है। 60 सेकंड तक सवालात करूंगा आप लोगों से, सही जवाब पे 10 नंबर का इजाफा, गलत जवाब पे कोई नेगेटिव मार्किंग नहीं है। सर इस राउंड में आपको तेज खेलना पड़ेगा, अगर हमने इतनी गुफ्तगू इस राउंड में की तो काम खराब हो जाएगा, क्योंकि 1 मिनट ही है। ठीक है, लेकिन पहले इनसे सवाल कर रहा हूं ताकि आप देख लें कि किस तरीके से हो रहा है। ठीक है सर, पार्टिसिपेंट सी से हम आगाज कर रहे हैं और आपके 60 सेकंड्स का वक्त सर शुरू। डाक साहब आपकी टीम से 60 सेकंड्स के सवालात शुरू होने वाले हैं, दुआ कर लें, देखते हैं क्या होता है। 60 सेकंड्स का वक्त शुरू होता है अब। पाकिस्तान का माली साल 1 जुलाई से शुरू होता है या 1 जनवरी से? 1 जुलाई। बिल्कुल ठीक। पाकिस्तान और भारत के दरमियान मुआहिदा ताशकंद 1966 या 1999? 1966। बिल्कुल ठीक। काकुल एकेडमी लाहौर में है या एबटाबाद में? एबटाबाद। बिल्कुल ठीक। आदम अलैहिस्सलाम को कौन सा इल्म सिखाया गया? इल्मुल अस्मा, इल्म नुजूम? इल्म अस्मा। बिल्कुल ठीक। पाकिस्तान का कौमी तराना फारसी में है कि उर्दू में? फारसी में। बिल्कुल ठीक। अहले मक्का ने सादिक व अमीन के खिताब नबूवत से कबल दिए या बाद में? पास। ओके गलत। लफ्ज सिंह जो सिख अपने नाम के साथ लगाते हैं, इसका मतलब शेर है या चीता? तीता। गलत। सुलह हुदैबिया किस सन में हुई? 6 हिजरी में या 61 हिजरी में? 6 हिजरी। बिल्कुल ठीक। एशिया का सबसे बड़ा नहरी निजाम कहाँ है? पाकिस्तान या अफगानिस्तान? पाकिस्तान। ठीक। दुनिया के मशहूर तरीन बॉक्सर मोहम्मद अली का इंतकाल 74 बरस की उम्र में हुआ या 40 बरस की? 74 बरस की। बिल्कुल ठीक। मस्जिद हराम और मस्जिद अक्सा का जिक्र सूरह कौसर में है या सूरह बनी इसराइल में? सूरह बनी इसराइल। बिल्कुल ठीक। जापान की करेंसी को येन कहते हैं या जापानीज डॉलर? येन। बिल्कुल ठीक। इमाम हसन और इमाम हुसैन हुजूर अकरम के कौन थे? नवासे या पोते? नवासे। बिल्कुल ठीक है आपका जवाब। ओके डाक साहब, वेल प्लेड। आपने एक सवाल पास कर दिया ना, मशवरा ये कि इसमें पास ना करें, क्योंकि जवाब दे दें, यही गलत भी होगा तो नेगेटिव मार्किंग तो नहीं है, तो ये एक ऐसी हिंट है। लेकिन जो आपने कहा नबूवत से आप खुद भी कह रहे थे। खैर अगले 60 सेकंड हैं आपके। ठीक है जी, आपने अच्छा खेला है और आप मुकाबले में आ गए जबरदस्त अंदाज से वापस। हो सकता है कि डॉक्टर साहब के लिए अच्छी खबर हो सकता है ना भी हो। लेट्स सी। आपके 60 सेकंड का वक्त शुरू होता है अब। जिहाद का हुक्म 2 हिजरी या 10 हिजरी?
10 हिजरी। गलत। कुरान का मतलब बार बार पढ़े जाने वाली किताब या आला किताब? पढ़े जाने बिल्कुल ठीक। इंतकाल के वक्त कायदे आजम की उम्र 72 इयर्स 48 इयर्स? 72। बिल्कुल ठीक। हरनाई और लौरालाई के इस्लाह किस सूबे में है, बलोचिस्तान या सिंध? बलोचिस्तान। बिल्कुल ठीक। 1 किलोग्राम में कितने ग्राम, 1000 के 10,000? 10,000। गलत। बनी इसराइल के आखिरी नबी हजरत ईसा के हजरत मूसा? हजरत ईसा। बिल्कुल ठीक। हमारा दिल 1 मिनट में कितनी बार धड़कता है, 32 या 72? 72। बिल्कुल ठीक। जर्मनी का कौन सा डिक्टेटर ऑस्ट्रिया में पैदा हुआ, हिटलर या चर्चिल? हिटलर। बिल्कुल ठीक। रोहितास का किला किसने बनाया, बहादुर शाह जफर या शेर शाह सूरी? शेख जासूरी। बिल्कुल ठीक। अमेरिका की जेल ग्वांतानामो बे कहाँ है, क्यूबा में या अमेरिका में? क्यूबा में। बिल्कुल ठीक। बर्रे सगीर में तहरीक खिलाफत का आगाज 1919 या 1980? 1980। गलत। ईरान के सदर का नाम अहमदी निजाद या हसन रूहानी? असद मोहानी। बिल्कुल ठीक। क़याम पाकिस्तान के 3 दिन बाद कौन सा त्यौहार आता है, ईद उल फितर या ईद उल अज़हा? कयाम ईद उल फितर। बिल्कुल ठीक। पानीपत के मकाम पर कितनी जंगें लड़ी गई, 3 के 13? 3। क्या जवाब दिया पहला इन्होंने? 3। 3 13 3। बुरा जवाब। क्या आप जो कहें इसको 3 माना जाए कि ये तो ना 3 में ना 13 में। इस दिन के लिए ये मुहावरा बना था, न 3 में न 13 में। ये तारीख के बच्चों को पढ़ाया जाएगा कि 3 में 13 में का मुहावरा इस दिन के लिए था। क्या करें भाई, इस सवाल को कैंसिल कर दो और एक सवाल और कर लें। ना 3 में ना 13 में, और इसलिए कि नाजुक बड़ी सूरत हाल है। 13 पूरा नहीं कहा, 13 भी पूरा नहीं कहा। नहीं 3 बोला। हाँ 3। आप लोग बताएं क्या क्या करें। एक सवाल और कर ले, सवाल को कैंसिल करिए। कंट्रोल रूम में कह रहा है कि भाई कैंसिल करके इस सवाल को हमने ना सही माना ना गलत माना। देखिए बहुत नाजुक सूरत हाल है, ये बता दूं मैं आपको, ठीक है। इसलिए मेरा आपसे एक सवाल है, आपने फौरन जवाब देना है। इंडोनेशिया के दारुल हुकूमत का नाम जकार्ता है या कोलंबो? जकार्ता। जकार्ता है, बिल्कुल ठीक है आपका जवाब। आप लोग तो ऐसा फंसा देते हैं मुझे कि मैं समझता हूं क्या करूं, या अल्लाह मैं कहां जाऊं, इधर जाऊं तो भी मसला है, इधर जाऊं सर। यही टाइम है सर, अगले 60 सेकंड आपकी जिंदगी के बाकी 60 सेकंड से बहुत अहम है सर, ठीक है। बस आपने देने जवाब इंशाल्लाह, ठीक है। शुरू करें सर, करें सर शुरू। अच्छा आपके सर 60 सेकंड का वक्त शुरू होता है अब। सरकार दो आलम का सिलसिला नसब हजरत यूसुफ से मिलता है, हजरत इब्राहिम से? हजरत इब्राहिम से। बिल्कुल ठीक। सार्क ममालिक की पहली सरबराह कॉन्फ्रेंस ढाका में हुई या इस्लामाबाद में? इस्लामाबाद में। गलत। गजवात की कुल तादाद 27 या 2? 2। गलत। किस पैगंबर को आरे से चीरा गया, हजरत जकरिया, हजरत यूनुस? हजरत यूनुस। गलत। मुत्तहिदा अरब अमारात के दारुल हुकूमत का नाम अबू धाबी या शारजा? शारजा। गलत। तारीख इस्लाम में पहली मर्तबा मिंजनीक का इस्तेमाल कब हुआ, गजवाए ताइफ में या बदर में? ये दोबारा रिपीट करें। तारीख इस्लाम में पहली बार मिंजनीक का इस्तेमाल गजवाए ताइफ में हुआ या बदर में? बदर में। गलत। ऑस्ट्रेलिया का दारुल हुकूमत सिडनी या कैनबरा? सिडनी। गलत। कुरान मजीद का दिल किस सूरह को कहते हैं, सूरह यासीन, सूरह रहमान? सूरह यासीन। बिल्कुल ठीक। जोधी पहाड़ किस मुल्क में वाक़ है, तुर्की या मिस्र? जोधी पहाड़ तुर्की या मिस्र में वाक़ है? मिस्र। गलत। 23 मार्च को हम कौन सा दिन मनाते हैं, यौम पाकिस्तान या यौम दिफा? क्या? 23 पाकिस्तान को यौम पाकिस्तान मनाते हैं या 23 मार्च को यौम पाकिस्तान? यौम पाकिस्तान। हाँ यौम पाकिस्तान। बिल्कुल ठीक है, जवाब तालियां बजा दें। यौम पाकिस्तान। सर ओके, क्या कहने हैं, वाह वाह वाह, लुत्फ आ गया, मजा आ गया मुकाबले का। थोड़ी सी से जरा नाजुक सूरत हाल रही आपकी, लेकिन ये है कि आप और आप में मुकाबला बहुत सख्त था। आपके ख्याल में कौन जीता? नो आइडिया। नो आइडिया। आपको कोई आइडिया? रिपीट किए क्या कह? जी सर। आप क्या कह रहे हैं? अच्छा ये सवाल भी रिपीट करूं, आपके ख्याल में कौन जीता? आप बताएंगे। सर ये बिल्कुल जवाब बिल्कुल सही है, 10 नंबर का जवाब। बाबा क्या बात। सर आपके ख्याल में कौन जीता है? आपके ख्याल में कौन जीता? मेरे ख्याल में 2 जीते। वो जीत गए सर, ये जवाब भी गलत हो गया सर। अच्छा इसमें भी -10। अच्छा आपने लिए 130 नंबर, आपने लिए 140 नंबर। मरहबा शरबत गुलबहार की बाइक जाएगी आपके साथ, वेरी वेरी वेल प्लेड। WB भाई हिमानी के 10,000 रुपए के कैश प्राइज जाएंगे आपके साथ। डॉक्टर साहब एक बार फिर हार गए हैं, सब मिलके फिर से ताजियत करें डॉक्टर साहब के लिए, सब मिलके बोले वेरी सैड। लेकिन सर आपने हम सबको इतना, हम आपकी वजह से मुस्कुराए और हमें बहुत अच्छा लगा। तो सर WB भाई हिमानी की तरफ से 10,000 रुपए के गिफ्ट वाउचर्स हम आपकी खिदमत में भी पेश करेंगे, और आपका आने का बहुत बहुत शुक्रिया। तीनों मेहमानों का बहुत बहुत शुक्रिया, और तीनों के लिए तालियां बजा दें। एक ब्रेक के बाद डॉक्टर साहब
جو کہ آج مسلسل چوتھی بار ہار گئے ہیں. میں حاضر ہوتا ہوں، آپ سے بات کرتا ہوں بریک کے بعد. کیسے تجھ سے کروں سامنا، گر رہا ہوں ذرا تھامنا. کل جہاں مشکلوں میں گھرا، سوزے دل کی کریں کیا دوا. تیرے در پہ سوالی بنا، جھک کے کرتا ہوں میں التجا.